जय जोहार संगवारी। पैसा देना हो। तो आज जो वीडियो है, ये वीडियो है सीजी 11 के चैनल। 2 रुपया देबे हो, अउ देना अम्मा। तुमन चेक कर लेना वीडियो के। ए, 2 रुपया तोला कम लागत हे बेटी, हमार जमाना में ना हमन 2 रुपया ल देखे बर तको नइ पात रहे। छुआछूत हे हमार गाँव में, गाँव में, हमर तो शहर में ही रहत हे। ये जना आंटी भी बगल में ही रहत हे। चला, मैं मंत्रा मारत हूँ। काकरो से वैसे जब नीचे चल, घुसड़ू, घुसड़ू। घुसबो काय गा? ना, ना, ना। अरे मंत्रा हे, मंत्रा के बीच में कुछ बोले मत कर, तो फिर देवा बोल दे हमें। हे चंदवा बैगा जान गिर के चंदवा बैगा गा। कैसे जी? अतना दिन ले तुमन ला कभू बुता नइ भेजे रहा, अब बुता भेजहां कहत हा। फिर एक दिन तो शरीर दुखे ना, फिर वही छह सप्ताह घर बैठ के चाय पानी सब नाश्ता बतावा ना। फिर काकरो छुआ नइ मानिस। हाँ दई, हाँ, तुमन कैसे आलू अउ पताल के चटनी में खा डारथव? आए के छुआछूत की तो का करबो बेटी, एमे नइ खाबो त। ना कोई टट्टी पेशाब थोड़ी ऊपर से छुआछूत माना। इंसान से भाई साफ सुथरा है, इंसान से का छुआ माना। मोला कहत हे छुआछूत मानथे कहिके, अपने मन मानथे तेकरे तो दुरिहा म खड़े हवय। मैं मान। हे, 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 दुरिहा म खड़े रहा। वैसे तो भागा। एकर वीडियो हे, नरेंद्र सरकार के वीडियो। कथे छुआछूत मानथे कहिके, अपने मन मानथे तेकरे तो दुरिहा म खड़े हवय। स्टार्टिंग में तीन चार एपिसोड, यानी तीन चार पार्ट में दिखाए। हे, हे, दुरिहा म खड़े रहा। भागा। मंत्र है। क्या कारीगरी है। कतकी लीखर हो गे हे जी। एला तो निकालत निकालत 2-3 दिन हो जाही, तभो ले नइ सिराही। चटनी तो बहुत अच्छा लगता है। अरे, तो ओकरे बदे तो चुंदी कटवा के रहे, निकलही कहिके। अब नइ निकलत त मैं कायच करंव बता। अब तोर काम ला कर भाई, निकाल कर किसनो करके। तोर मीठी मीठी बोली ला दिल करथे सुनत रहितेंव। मुंडा हो जाओ का रे? चला जी ओती, कतका हीरो कस दिखथा तुंहर चुंदी में। तुंहर बाबा मर गे हे का जो मुंडा होइहा? नहीं भैया, चल निकाल आराम से, मजा आथे। तोर हाँसी ठिठोली ला। देह में खुजा गे, देख तो, देह में तो देख तो। दिल करथे गुनत रहितेंव। तोरे म के आए हे मोर म। ए दे जुहा। सब तोरे म के तो आए, अउ एती हे करत हस। तोर मीठी मीठी बोली ला दिल करथे सुनत रहितेंव। चल गा छोटे लाल, दई बुलात तो चल। का बरे? ये मन भी छत्तीसगढ़ी बोलथे, लेकिन वो दूसरे टाइप से बोलथे, कौन साइड के चल, बाद में आथंव, अभी जुहा निकलवाथंव, बढ़िया लागत हे मोला। कर दी, हाँ। दे जानत तो हस, बाद में हाँ कहत हस ना ती। बैठ बे। मोरो जुहा निकाल देवा जी, मोरो में बड़ हे। मोर डौकी छुआ नहीं मोर जुहा ला। निकाल देवा जी मोर जुहा ल जी। एक जुहा छुआ थे, वो नहीं निकाल रे, मैं निकाल तो जुहा दे रे। आज जुहा निकलवा दे रे। तोला कैसे निकालही? देख, शर्म भी नहीं आते। मोर घर में तोला कैसे निकालही जुहा ला? हाँ, भुला गे नहीं, तो घर वाली नहीं। बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब। मोबाइल लिखे रे, तोर मतलब पूरा लिखो भरे रे, मोल ज्यादा। सुन ना, मही ला ऐसे रगड़। मही ला? हाँ। मही में निकल जाही? हाँ, निकल जाही। हाँ, खट्टा खा के मर जाही कदे ओमन। चल भाई, चल, खा, चल। चल, चल, काकी बुलाए, फिर मार डारही मोला। जात हा का जी? हाँ, जात हा। लेवा, जल्दी अइहा। हाँ, हाँ। आया। कथी, कथी? जल्दी ए, दई आगिस। हे, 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 उठा, उठा, कुर्सी टूट गे हे, एकरा बैठा। का हो काकी, काबर बुलाए हे जी? मैं ह कहत रहे हूँ, आज तू हमर इहाँ बूता मत आहा। कैसे, का हो काकी? मोकर कुछ गलती हो का जी? आई, बतावा ना। ये देखो, अरे काकी। बिहनिया सब बूता ल करके गए हैं। का बतावा ना, कुछ गलती हो का, काकी बतावा जी, माफ कर हे, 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 लइका कैसे करत हा? दुरिहा म रहि गोठियावा। ए तो बिहनिया सब काम बूता ल करके गए हैं काकी। तो बूता मत आहा कहत हवस, कैसे बढ़ी बतावा ना। ओतका ओतका लागा बोड़ी है जी। हमन घर के रोजी रोटी कैसे चली बतावा ना। काम बूता नहीं करबो तो। तू झन आहा कहत हवा। ए, माफ कर दे जी, कुछ गलती हुई तो। हे, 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 कैसे करत हा लइका? दुरिहा म बैठ के गोठियावा ना, का घेरी भेरी छुआई हे? नहा धो के आए नहीं हे, दिन भर छुआत मोला। आओ काकी। कुछ गलती होइस, माफ कर दे जी। पहिली पूरा बात ला सुन लेवा। तू झन आहा बूता आज ले, तुंहर घरवाली ल भेजहा। ओ कैसे हे दाई? त चुप रे टूरा, बीच में लप ले मारत हच, झाड़हां ना तोला। दाई कुछ ज्यादा ही डेंजरस है। सही तो कहाथे काकी, ओह कैसे बूता म आही मोर घरवाली हे। त का बिहा के लाने हे, त किरिया खवा के लाने हे ओला? बूता नहीं भेजंव कहिके? लेवा काकी, ठीक हे, लेवा। ठीक, मैं कहिहां ओला। कहाँ हस बेटी? आ रे, कोर दहां तोर मुड़ ला जल्दी, स्कूल जाबे। आ तो, बूता ल बाद में करहां, तोर चोटी ल कर दहां पहले। आ बेटी, आ। तैं कैसे कोरत हस रे? अता तुहां ला कहत रहेन त तो नहीं कोरत रहे, अभी कोरहां का बुलात हस। आ, कोर दहां। मस्त कोर। बैठ। दू चोटी करहां। हाँ। अरे बेटी, बढ़िया ते पढ़थस ना रे स्कूल में? मस्त पढ़थों दाई। बढ़िया पढ़थस? हाँ। अउ ना सर मैडम मन ना तोला लिखे पढ़े बर कहिन बेटी, त बढ़िया लिखबे पढ़बे समझे, अउ का का पढ़ाथे तेला मोर घर में आके बताबे। हाँ हो। अउ एती तेती चक्कर में मत रबे। हाँ। कोई तोला बुलाहिन त झन जाबे। हाँ हो। समझे? हाँ हो। अब बने पढ़बे बेटी। हाँ। आज पहली बार स्कूल जाथे का? कतका जहां लगथे रे तोर स्कूल ह? ओ, 9:30 बजे लग जाथे हो। 9:30 बजे। अउ स्कूल ले भाग भुगा के मत आबे। हाँ हो। तैं तोर ददा ल जानत तो हवस ना, कैसे पीटथे तेला? जानत हों। का निपोर ला कोरत रहे रे, अतकी हटकना भराए हे। ओकरे बाद तो चिल्ला चिल्ला कहत रहेन, कोर देबे ओ दई कके। कोर देबे ओ दई कके। चुंदी के जतन नी अड़की अड़की बाढ़त हे, एकर बर रंग रंग के मैं तेल लेके आत हंव। ए दे, चुंदी के कलर ला देख तो हाँस डारही। चल उठ अभी। धर। दे। कोई ला चुंदी ल छुअन मत देबे रे, नजर लग जाथे, नइ बाढ़े। हाँ हो। दे रबड़ ला। धर। 17 ठे एकर रबड़ लेहे बर लागथे। दे कंघी ला। मोर बर नी लेत हो कछु कहीं, एकर बर ले लेके मरत हो। फेल तो हो जाबे, तैं बताही तोर ददा ह तोला। थारी धरे हस? नहीं धरे हो। रा बैग ला लेके आज जोर देबे। जा। धइन हे रे। घरो के बुता ल करके मरव एकरो थारी। बेटी जनम तो सगा ए, संग छोड़त करलाथे। अभी तो बैग धरल नहीं मिलिस हे। कत्ता गरी हे, गरू हे वो। नान्हेपन के हंसी ठिठोली। तोर ददा संग रह रह के आने ताने मत गोठियात रह। अल धर। धर। अब पोट झोंका झोंका के खाबे सरकारी। छलक जाथे ममता। अब बने धो के लाबे। हाँ हो। उसने जूठा खटन लेके मत आबे। अब बने पढ़बे है। हाँ। हाँ, पैसा देना हो। 2 रुपया देबे ओ, अउ देना अम्मा। ए 2 रुपया ह तोला कम लागत हे बेटी, हमर जमाना में ना हमन 2 रुपया ल देखे बर तको नी पात रहेन। हमन मांगन ना पैसा अम्मा मन कना, त ना एक ठी रोटी ल दे दे अउ खात खात जान, ते तो बने पा जात हस। जा भई गे, मन लगा के पढ़बे। हाँ हो। जा। अउ सीधा डहर आबे। हाँ। जा। नोनी स्कूल चल दिस का रे? चल दिस गे। अब महूँ ना पानी लेहे जात हूँ, पिए बर पानी नइ हे। ले ना, पानी ले बाद म लेहे जाबे, तीर म आ तो। बीच मझधार म आ ना तीर म रे। डोंगा बोर के। अउ तीर म। बीच मझधार म। काबर बुलात हस जी घेरी बेरी तीर में? अरे, आज मैं मुखारी घसे भुला गे हूँ काय रे? एक घसूंघ के बता तो। ठीक हे, कतका बात मारथे। पहली बार स्कूल जात हे। ए, सही में मुखारी नइ घसे हंव काय रे? जात हंव मैं मुखारी घस के आत हंव। हैं? जा, जा, जल्दी पानी लेके आबे। जाबे झन जाबे मोला छोड़ के, हाँ छोड़ के। कहाँ हस रे? आहो। आ गया जी। आ गए। छत्तीसगढ़ी तो एमन भी बोलथे, लेकिन पता नहीं कौन से टाइप से बोलथे, दूसरा टाइप। पानी तो टिटार अभी। अब मैं बूता उता नहीं जावां, त जाबे बूता का, काकी घर। मैं जहाँ? कैसे जी? अतना दिन ले तुम मोला कभू बूता नहीं भेजे रहा, अभी बूता भेजहां कहत हा। वो तो मस्त पढ़े करके नहीं। बतावा ना, तुहला कोई कछु कहिस हे? कैसे कंघी करे? अरे, मैं ना गाँव में कुछ भी काम बूता चलही ना, वो काम बूता मैं जाहाँ, मैं करहाँ, तैं सिर्फ काकी घर जाबे। कैसन जादू चला के अरझाए हे। ठीक कहत हा जी, तू कहत हा त मैं बूता चल दहाँ। कोन बैरी तोला बिलमाए हे। मैं कमाहाँ, तेमे घर ह चल जही, अउ तू कमइहा, तेमे लोग लइका मन बर सकल डारबो। कैसन जादू संस्कारी के का मतलब? तोरो लिए मंगवा ले। बहू, सुन तो, बोर ह बिगड़ गे लागत हे, मैकेनिक ला बुलाए ला लागही। मैं जात हंव दार बनाए बर ना, बोरिंग ले पानी लेके आत हंव। लेवा न माँ, मैं जात हंव। तैं काबर निकलबे? तैं बहू अस। तैं अपन काम ला कर, मैं लेके आत हंव पानी। हाँ, लेवा जावा। आजकल के लइका ला हमर जमाना के बात सुने ल नहीं भाय। हमन का करेन, तोर मतलब नहीं, पर मन के काम होना चाहिए। ये हमेशा अंधा के ही रोल करथे। ले ओ जल्दी भर। मैं टेरे लान दूं। छी रे। ले ओ। दे ना, मैं टेर देत हूँ। ना हो, नहीं लागे, मैं टेर दे ना, मैं टेर देत हूँ, मोर दनी तैं टेर देबे, तोर दनी मैं टेर दहूँ, जा। हाँ, ले ठीक। भर के पानी अकेला जाबे वो, अकेला जाबे वो संगवारी बिना। ए, घुचा, घुचा, मोला भरन देवा। घुचावा ना गा, मोला भरन देवा। कैसे आ गौटिन, हमू मन तो भरे आए हन। मैं आए नहीं रहितेंव, मोर घर के बोर ह बिगड़ गे, तेकर ले मैं आए हंव। घुचा। हाँ, लेवा, एकर बाद भर ली। अउ दला घुचावा, दोती रखा। मैं भरेच के लहा। थोकन दुरिहा होके गोठियावा। तू जान गौटिन, ओतकी तार तुमला छुआछूत वाली वो हो गे त। चलो भरा। मोला भरन देवा भाई। मोला भरन देवा, टारा एला। काकी के शर्त हे। दिहू टारा। देखत हा दीदी, आधा सीसी भरे हे। एकर घर बूता जहाँ तेकर ए, वरना झाड़ते हैं लइच करा। डोकरा दादा। अउ जल्दी भरा ना गौटिन, खड़े थोड़ी रहबो। मोला कहत हे छुआछूत मानथे कहिके, अपने मन मानथे तेकरे ले तो दुरिहा म खड़े हवय। हे, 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 दुरिहा म खड़े रहा, भागा। काबर फेंक दे त पानी ला? हाथ ला बोर दे रहता है। ले तो। बहुत सिलाई वाली। ना, अउ छुथेन में हा। जल्दी भरा, जल्दी। टार हाथ ला, दुरिहा रहा का तो तभो चटकत था ना। ओकरे में मैं बकथा, लेकिन गौटिन का की इज्जत कर देथा, नहीं तो रंग रंग के मोर मुंह निकलथिस। झपा जात हा मोर पानी मा, दुरिहा खड़े रहा कहा तो तभो इमा झपात हा। मरिहा तो पानी ओल नहीं पइहा। मरिहा तो पानी ओल नहीं पइहा। मोर बेटा मन हे देहे बा। देखबो। अउ जल्दी भरा। थोकन दुरिहा म खड़े रहा। एक बूंदी घर में पानी नहीं आवे, एकर कांव कांव सुन डारेन रे। अउ चटक जात हे मोरे ऊपर म। मुंह संभाल के रहा। गौटिन होइहा तुंहर घर बा, मोर घर बा नहीं हो। लेवा, पेरे ला गा। आगे काकी। ए, आगे का रे? आगे न। आगे। हाँ। आज ना हमर गाँव के गौटिन ह पानी लेहे आय रहिस। कैसे? ओमन घर के ना बोर ह ना बिगड़ गे हे, तेकर बर। बोरिंग आय रहिस ले? हाँ। ए। हगे, अउ सुना ना। हाँ। वो गौटिन ह ना भारी छुआछूत मानथे। अरे, वो उसनेच हे, हटा ना। सुन ना। हाँ। मैं तो बायो लेके पढ़े हाँ। मैं जात हूँ, उनके घर के बोर ला बना दहाँ। हगे, बायो में ना डॉक्टरी पढ़ाई होथे। नाटक। महूँ जानत हों, मोर दाई ददा मन पढ़ाए हे महूँ। तैं थेथी अस रे, ओकर संगे संग मैं आईटीआई घलो करे हवं ना। सब ला जान डरबे तैं हा। मैं जात हूँ, अपन पचकस लेके जल्दी बना दहाँ। उठ। दई। नहीं रे। देख, चचू। बेटा, एको झन बोर बनइया ल फोन लगा तो। हमन ला नहाए खोरे बर दिक्कत होत हे भाई। बोर ह बिगड़ गे हे। बोर बनइया के नंबर इतना कट गे हे का? अरे बोर बनइया के जरूरत नहीं है, बड़े बोर बनइया आगे हे, देख लेवा। कहाँ मेर बिगड़े हे बतावा? मोर पाना पेचकस लेके मैं तैयार हवा। अउ बतात हों यार, तुम टेंशन काबर लेत हव? ए देख, एमा नट ह तुरंत खुलथे, ऐसे करके। दादा, मोर बेटा के नाक ला चिप दिस। चिप दे? अरे, तहें चिमटा फुकनी लेके आयस गा। चिमटा? अरे, तुमला चिंता करे के जरूरत नहीं गा। जब हमर गांव म जादूगर आय ना, ओकर मंत्र ल मैं जानत हवा। जाने, एक पंपू अउ चिमटा ला ना, ओही मंत्र से मैं हा पना अउ पेचकस बना देत हवा। हाँ। हाँ, चला, चला, तुमन बैठा तो। चला, चला, आघू आवा, आघू, आघू। चला, चला, आघू आवा, आघू, आघू। चला, मैं मंत्र मारत हूँ। चर, घुसड़ू, घुसड़ू। घुसबो काय गा? ना, ना, ना। अरे, मंत्र हे गा, ते हा मंत्र के बीच में कुछ बोले मत कर, तो फिर देमा बोल दहाँ मैं हा, समझे? हाँ, हाँ। हाँ, चल, चर, घुसड़ू, घुसड़ू। धर एला चुचरू। धर ना गा। धर, धर, धर। अब पंपू ल ते बता, मैं बोर बनाओं या पना? बोर। ए, देखे, मारों काय तोला? बोरी कर बन जाही त तोर घर में पानी नहीं भर जाही? पहला तैं पना बनात हँव। हाँ, हाँ, बना। ठीक है, चल फूको। चल ते फूक यार। ए, फूकथिस बने नहीं ते एकेच घम पना बन जाथिस। चल जोर से फूक। फूक। ए, पूरा लागे, आगे, का होगे? साला पूरा। अब तोर घर के बोर नहीं बने गा। समझा रस, पूरा नहीं बने। अब ना है, ए मंत्र गलत असर होगे। आँखी से दिखे नहीं, बोर बना रहा है। मोला अलविदा दे, मोर बोर में फिर पानी नहीं निकले। मोला जान दे, जान दे। काकर घर में बोर बनाए गेन। अब मोर पना कहाँ हे गा? अले, अले, फुकनी उकनी ले जा तोर। हाँ, अम्मा, आ तो। ये आगे बेटी स्कूल ले? हाँ। बने पढ़ाई होय तो? हाँ। हाँ। हाँ, अम्मा। का होगे बेटी? भात खाया छुट्टी होथे ना, हाँ। त भात खाथन, हाँ। त मोर ले दुरिहा दुरिहा बइठथे, मैं बढ़िया न हों का यो? ते बढ़िया हस बेटी मोर। ते बढ़िया त दुरिहा दुरिहा का बइठथे? फिर बोली। कैसे एती कहाँ? कहाँ जात हस, बताबे? भाई, हमला मत छू भाई रे। मत छू, का होगे? छुआ ना त का होगे? नहीं यार, ओतका टाइम गलती हो भाई रे मोर, जो तोर चुंदी छुए, तोर शरीर ला छुए त भाई रे। तै का बस नहीं कहत हस मोला? कभू त नहीं कहे रहे असने ना। कभू नहीं करे भाई, लेकिन परिस्थिति करवा देथे। ये दे। हमन गरीब आदमी ना मोर भाई, तेकर भाई, है ने? ओतका दिन तुम्हर घर गए, बला के लेगे मोला। काकी का कही जानथस? का कहिस? कुर्सी टूट जाही दाऊ कथे, उठा कुर्सी ले कथे, नीचे में बैठा कथे। हाँ हो, कुर्सी टूटने वाला है ना, मैं महूँ नहीं बैठा कुर्सी में, त वो लइका हा बैठे, हमार, मोर बेटा हा। बात कुर्सी के ना मोर भाई, बात गरीबी के यार, जाने ना। हाँ। लेकिन बड़े आदमी तो हम का कहीं बताओ। फुकनी चिमटा लेके आए, वो बनाए ला। तेकर ले दूरिहा रह कर भाई हमन ले। आगे ठीक। जाने, छुआ जा तुमन। उसने मत कहता हूँ, हाँ, उसने काबर कहा छुआ जा के। तब का करूँ, कहाँ बतान तोला मैं। बात उसने बात है मोर भाई, तेकर यार, नहीं तो मैं नहीं कीते तोला, जाने ना। मोर दाई के बात नाराज हस ना तैं। मोबाइल जानत तो हस नहीं। अभी अब जमाना चलत हे, उसने चलत हे, पहले जमाना में चलत हे वो, जाने। अब मोला कहते त झन आवे बूता का, तो डौकी ल भेजबे का, कब जाते का बता काकी, ये बात हे। ले भाई के चल। छोटे जाते बस। फूक बेटी, फूक रे। फूक ना रे। दे मोला वो, ते नहीं जानस। इसने फूकथे। हाँ दई। हाँ। तुमन कइसे आलू अउ पताल के चटनी में खा डारथव? त कइसे करबो बेटी, एमे नइ खाबो त। तोला अच्छा नइ लागे रे? नइ लागे ओ। त तोर बर का मैं मंगतरीन बन जांव, आने आने घर साग मांगे जांव? हाँ हो। हाँ हो कहत हे, झाड़ो का ई मेर ले। तोर बर बिहना के साग हावे, ओमे खाबे। हाँ, वो कढ़ाई में काय हे वो? आलू ला उसनात हों। काम से मतलब नहीं, परेशान करे मतलब। ओ दई आगी बुतात हे वो। अरे बाबा। जल से जाने तब खूबे। कतका रात ले रांधिया रे, एती भूख लगत हे ना। अम्मा, ओ दे बाबू भूख में थरथरात हे ओ। बने। ठीक कहत हस बेटी, जल्दी रांध देथों। हो गे जी, निकालहां, रहा। एक ठी पताल ह भूंजही तहन तहां। जा रे, कपड़ा लेके आबे रे, कछु धर के उतारबो। हाँ हो, जात हों। कहाँ खा पी के निकले हे त? एती डसा डारे ना के सुत्तिस नहीं। मोरो जिया घबरात हे। जिया मोर तड़फत हे। जात हंव, मोर घर वाली अगोरत होही। हृदय मोर रोवत हे। आँखी मोर तरसत हे। देखे बर तोला रे संगवारी। कइसे, का होगे? कहाँ रहे अतकी टाइम तक? ए, वो मैं थोड़ा बइठे रहेंव। कतकी देरी ले इंतजार करत रहेन। लेकिन तो तैं आराम नहीं करते तैं। एला काबर जलाए हस? अंधियार हो गे रहिस, तेकर बर जलाए। रुको दीदी, महू जात हूँ। तहू जात हस? चल। मोर बेटी ह कतका जहान ले गे हे वो जाने, ओला जल्दी आ जाबे कके कहे रहेन, त डुबकई में भुलाए होही, ओला कम नहीं पीटों जाके। चल चल, महू पीटे लागहां, चल। चल। आजकल देखत हस कतना तबियत खराब होथे लइका मन के। त जिद्दी हे वो, नहीं माने। आ तो बेटी, कतका जहान ले नहाबे रे? अच्छी दे तो आए हूँ, मोर सहेली घर हे ना। हे, कैसे मार डारथस लइका ला? नी देख पाथस, ओतकी डुबका हे। जर बुखार रही त जतन ही कोन धराए हस पैसा? घर निकाल, नहीं तो झाड़ हे पीटा ही मेर। हव, बनेच कपड़ा लाने हो, काचे लागत थोकन। लाग दहा बहनी रा, मोर बेटी के काचन। कारी टूरी, कारी टूरी, कहिथे टूरा मन, कहिथे टूरा मन। तोर का साबुन हे वो? मोर साबुन ह लक्स हे वो। लक्स साबुन हे? हाँ। लगाबे का वो? हाँ। हे नहाबे का, हे टूरी लक्स साबुन मा। हे गोरियाबे का रे, हे टूरी लक्स साबुन मा। हाँ वो, जावन तू मनो पचरी मा। नहा, हाँ। हमन कब जाबो? तू जावन गौटिन, तू शुरू आए हे पचरी में। ओ पचरी हे, गंदा हे वो, जावन तू मनो मार साफ करके नहा, हाँ। हमन ला में नहान देवा। ओतकी तारे तो तू साफ कर डारे हे, जावा ना, हमन नहाबो। धन हे रे एकर गोठ, उहू दिन पानी बर मोला लड़ डारिस, इहूच मेरा लड़ डारत हेवय। रहा तो, ओ दिन पानी ला छुएन, त पानी ला फेंक दे, अउ ये तरिया में बुड़ बुड़ के नहा, हाँ? त अभी नहीं जाके? गरीब हे रे कि नहीं? चल भाई, हमन बैठबो। एमन नहा डरही ना, तहले हमन नहाबो। भइगे न माँ, नहा लेथन, का होही? त चुप तो, तैं नहीं जाना। चल बैठो मेरा, एमन ह जाही त हमन नहाबो। नहाबे का टूरी लक्स साबुन मा। तुमन किसे तरिया नहाए आए हा गौटिन? तुमन के बोर ह नी बने हे अभी ले? बोर ह नहीं बने, तभे तो आए हन, नहीं तो हमन तरिया के मुख ला नहीं देखे हन, न मैं देखे हूँ, न मोर बहू ह देखे हवय तरिया के मुख ला। एक दिन सब ला देखे बर लागथे ओ। ओकर मुंह मत लग बहनी, ते एक ठा हाना सुने हस, एक नारी अउ गांव में भारी, उसने हमर गौटिन हे, जाने? अरे बस कर भाई। मुंह ऐंठे मैं नहीं जानो का? समझा बहनी ओला। आगे सुना तो। हाँ। हमर बेटी आज स्कूल गे रहिस ना, त भात खाया छुट्टी में नहीं, सब भात खाए बर बैठिस, त ओकर ले सब धुरिहा धुरिहा भागत रहिस जी। नोनी ह आके कहत रहिस मोला। अरे, अहू गांव के मन ना, अपन मन तो छुआछूत मानत हे, लइका मन ला घलो सिखो डरे हवय। हाँ जी। हाँ? त एकर बर कोई आवाज कइसे नहीं उठात हे जी? जा ते उठाबे, वो मंझा खोल कर चल दे जा। सही में? हाँ। बड़ा भारी। जा, जा। ले नहीं जाबे त यार, समस्या हो गए पूरा। ए, जा तो दऊ। बतावा। बैठा। काय? कहाँ गे रहा? अजी बोर वाला के नंबर नहीं, सदो पारा मांगे गे रहे, लगा रहे हैं, त हाँ कहीं सावा बनाए, जाना तो बिगड़े उड़े है तभी। अभी नहीं बने हे का देवा? नहीं बने। हाँ। हाँ जी दऊ। हाँ। एक ठा गोठ पूछा? पूछा ना। तू हमार घर खाता पीथा? हाँ। त तुहर दाई थोड़ी जानत हे? नहीं जानत हे जी। बन गे दादा, नहीं जानत हे त, नहीं तो तुमला मरत में मारथिस। का बोस मारथिस मोला, कछो कहूँ? तुहर दाई ह तो छुआ वाली हे। चला जी, उसने कैसे कहा था? आजे त मैं पानी ले गे रहेन बोरिंग में, त दू दान छू डारेन त पानी ल फेंक दिस। हाँ। त उसने गौटिन ह करही, त गांव के मन का सीखी? ओतकी तार छुआछूत वाला मत खइहा हमार घर में। मैं कहाँ था? चला कछु बनाए दहा आवा। हाँ जी, ओतके समझात हो तभो कैसे नहीं समझाथा जी? अब मोबाइल से समझा, मोबाइल समझा आप मैं। जाओ ना ता। दई, आ तो। ओ बोर बनई आइस धन नहीं रे? आत हे, वो फोन लगा रहे हैं, नंबर पाए ना वो पारा ले। सुन दई। हाँ, बता। जे पारा में जान, ते पारा में कहत हो, तुंहर दई छुआ मानत हे के? कोने कहि दिस उसने हे तोला? कहत हो गांव के मन, एके गांव में रहना हे दई, अतः ऐसने करबे, त हमर लोग लइका मन नहीं सीखी। ठीक कहत हस बेटा। ठीक कहत हस, कहत हस। तई बता, नींद न जाने खाट, जाने कहावत हे, नींद न जाने खाट, तो नींद लगही ना, तो ते कहूँ में सो जाबे। जमीन पे देखी। ओसने, ते घर ले कहूँ निकले रहिबे, अउ तोला प्यास लगही, त ते काकर दुआरी में पानी पिया, तू ते पता नहीं पाबे। लेकिन ओमे जात पात नहीं देखस तैं, तैं का देखबे? मोर प्यास ह भाग जाए। भाग जाए। ठीक कहत हस बेटा। ओला तो समझात हँव दाई, सब करत हे, मिलजुल के रह। शुक्र हे, खोल दिस तो तोर आँखी। आज तैं बेटा मोर आँखी ला खोल दिए तैं। जिंदगी भर के जस अपजस ला लेके जाबे पापी। अब अइसना मत करबे दाई। बड़ा जल्दी हाँ बेटा, एक ही जगह रहना हे। महूँ पारा म जाहूँ ना त सिर उठा के रेंग सकहूँ, जाने? हाँ। अउ तोर भाई ऐसे, ऐसे, ऐसे के रेंगे, का ऐसे रेंगे, ऐसे देखाओ, तोर भाई ऐसे। नहीं मजा लागे ना, महूँ ला अच्छा नहीं लागे, तहूँ ला अच्छा नहीं लगही। का मुँह देखाबे का आधार मा। गाँव छुआछूती। गाँव के भी नहीं गया, शहर में भी कई झन अइसन होथे छुआछूती वाले। अउ जेमन मानथे त नाटक करथेच करथे। कोई भी चीज ला भी जितना बढ़ावा देबे ना, उतना ही बढ़थे, कोई भी चीज ला। अभी ते वो एक एग्जांपल दे देथों, जैसे अब ते व्रत रहत हस, व्रत रहिबे तो हर चीज में, "नहीं, एला नहीं छुए, व्रत हन, नहीं, एला नहीं, ऐसे नहीं करो, व्रत हो।" भैया, तो घर में उतना ही बनाओ जितना अच्छा लगता है। अभी वो चीनी ह कैसे बन के आथे, ओला देखबे त तेह चाय और शरबत ला नहीं पीबे, लेकिन बड़ा व्रत हन तो वही शरबत बना के पीबो, चाय पीबो। उतने ही नाटक करो जितना चल जाए।